राम राम सा, जय श्री कृष्णा। संसार रे माय भगवान जको बणावे नी, वे सब ठाया ठाया बणावे। देखो, जानवर या, पक्षी या, और अपरे मानखा शरीर या, इंसान या, ये सब आप आपरे ठोणे माथे सहिस्ता बणाया है। भगवान आ सृष्टि रची नी, तो सब होचन रची है कि भाई सब आप आपरे ठोणे ठोणे माथे बणाया है। सब ठोणे ठोणे माथे है, बिना सहिस्ता कोई नहीं है। पर देवती संसार में घणा ही है। तो भाई के हमें इयों देवता ने नी पूजो, भाई इयों रे ठोणे माथे इन देवता नी पूजणा पड़े, और ए देवता इन ठोणे है तो इयों नी पूजणा पड़े, सब देवता ने ठोणे ठोणे पूजणा पड़े। तो सा इन बातों माथे मैं आज एक सूरज चांद री कहानी हुणाऊं। तो आप वीडियो पूरो देखजो और आपने चोखो लागे तो आगे भाई सेणों में ही भेजजो। हमें मैं आ कहानी हरू करूं। तो सा एक छोटो सो गांव है तो, और उण गांव रे में कई है सब आपरे खेती बाड़ी वाला लोग रहता। खेतियों करता, बाड़ियों करता, सब करसणी लोग हेता। तो कई यो एक दिन के सूरज बदनी टाइम, सूरज तो बदन गया आपरे घेरी माथे ने चांद निकलनी टाइम ही। जणो सूरज ने चांद दोई बातों करे आपसरी में। सूरज बोलिया चांद ने कह्या के भाई चांद, थारी अठे कठे जरूरत है संसार में, थू क्यों आवे? के थारी तो जरूरत है कोनी, जरूरत तो म्हारी ही छे। जणो चांद बोलिया, थारी जरूरत कीकर है, थारी न म्हारी बरोबर जरूरत है। तो के थारी न म्हारी बरोबर कीकर होई, मूं तो उगूं जणो ही मिनख मने यूं जळ चढ़ावे, प्रणाम करे, और बदूं तो ही मने प्रणाम करे। थारी कठे जरूरत है, थने तो कोई याद ही को करे नी, थारी तो अठे संसार में कोई जरूरत नी है। तो वे उण टाइम में कई वे लोग है जको हुण लियो, सूरज चांद री बातों हुण ली के ओ चांद न सूरज तो इयों बातों करे न, पर चांद री तो कोई जरूरत ही कोनी। जणो लोग हुणियो के भाई हाँ, चांद री कठे जरूरत है। जणो बा पाड़े लुगाइयां ऊभी वे कह्यो के नहीं सा, चांद री जरूरत कीकर नी है, चांद सूरज री बरोबर जरूरत है। देखो, तीज रो त्योहार आवे, बड़ी तीज आवे, करवा चौथ आवे, तो म्हां है जको चांद भगवान ने अर्घ दे और ने दर्शन करो, पसे बरत खोलो। तो जरूरत कीकर नी है, जरूरत तो चांद भगवान री, सूरज भगवान री बरोबर जरूरत है। तो वे मिनख कहेगा, हाँ, की जरूरत कोनी। मिनखों हाथ जोड़न कह दियो के हे सूरज भगवान, हमें के थे हीज आईजो, अन चांद भगवान थारी जरूरत कोनी म्हाने, म्हाने सूरज भगवान री हीज जरूरत है। जण वा चांद भगवान कई करियो के वा सा जरूरत नी है, तो चांद भगवान रियो बळगा के वा म्हारे आवणो ही कोनी संसार में। चांद भगवान बंद वेगा आवता। तो सा उण दिन चांद भगवान आया ही कोनी। हमारो कई है कि उण टाइम में लोग 4 बजे उठन खेती रो काम करन जावता खेतों में। तो 4 बजे उठन रवाना हुया के ओ अंधारो अंधारो, उण दिन चांद भगवान आया ही कोनी। के अरे आज इतो अंधारो कीकर है, न अंधारे में कीकर जावां, तो ही वे होरा दोरे खेत में गया। खेत में गया न दिन उगो, सूरज उगा न उन थोड़ोक ध्यान आयो कि भाई हाँ, हमें सूरज भगवान ऊपर उगा। पछे सूरज भगवान ने हाथ जोड़िया के सूरज भगवान थे ऊपर उगोड़े ही रहो, बदजो ही मती। तो सा हेंग दिन काम करियो, काया होगा ने, आ गर्मी लागे, आ तपती लागे, यूं कारण सूरज भगवान रो तो हमें प्रकाश वो किन्नो तेज ही छे। और चांद भगवान रो कई है के चांदणो ही हेवे रात रो, अन ठंड भी हेवे। कई के पहली तो कोई लाइटों बीजी ही कोनी, हमें वे हेंग कोई कहे तो सिमनी रो चांदणो करता अने ए यूं करन लांटेणो लेन बेता। तो वो चांद भगवान रो प्रकाश हेवे जी तो थोड़ो ही हेवे, चांदणी रात के ई कहीजे के भाई चांदणी रात बार बार कठे पड़ी है। 15 दिन चांदणी न 15 दिन अंधारी आवती ने हमें ही आवे। जको इयों करन वे लोग है जको परेशान हुया। उण दिन है जको पाछा घर आया ने लोग रे दूजोड़ा दिन तो हमें वा गर्मी होई तो रात न दिन हुता मिनख तो वा गर्मी इतो किरणों आकरी हेवे सूरज भगवान री तो वो हमें सहन ही नी हेवे। दिन तो होरो दोरो ही काट दियो, हमें रात होई तो रात रो कई है कि हमें वा रात रो ही सूरज भगवान री किरणों, दिन रो ही किरणों, तो वो तो हमें इतो कोई गर्मी झिले। तो रात रो कई हो, एक जणे रो वो टाबर बेहोश हेगो गर्मी हूँ। हेंग जणा आई तोबा मची, अरे कांई हेगो रे, कांई हेगो। हेंग जणा मिनख भेळा हिया न के, अरे मारे तो इण टाबर रे कांई हियो, ओ खासो 12-13 बरस रो टाबर बेहोश हेगो गर्मी। जण हेंग भेळा हिया न के, अरे मारे बच्चा रे कांई हियो, कांई हियो, माईत डाडे न ढूका। जण वो एक जणो है जको पाणी रो लोटो लेन दौड़ियो अन उण जळ छटकियो अन वो पाछो होश में आयो। जणो हेंग जणा बोलिया के थे सोन भगवान ने जावणो कयो अन सूरज भगवान ने उगणो कयो के भाई थे बधजो ही मती, तो आ इत्ती गर्मी कोई सूरज भगवान री कित्ती सहस किरणो है, ए किरणो री झट इत्ती झिले कहूँ। जण मिनखो कयो के भाई यूं करो के दिन दिन तो आपे भाई सूरज भगवान री किरणों री झट झेल दो, पण रात रो थोड़ी झिले। रात रो तो सोन भगवान रो सोनणो हेवे, प्रकाश हेवे ने ठंडप हेवे। तो सोन भगवान ने पाछा याद करो और हाथ जोड़ो ने उण सोन भगवान ने पाछा बुलावो। जण बे हेंग मिनख जा परा न हाथ जोड़िया के सोन भगवान, मोने तो सूरज भगवान री जरूरत है न सोन भगवान री जरूरत है। सूरज भगवान ने कयो के सूरज भगवान, थे थोरे दिन बधे ज्यूं पाछा बध जावो ने दिन उगे पाछा उग जावो, प्रार्थना करी। अने सोन भगवान ने हाथ जोड़न कयो, सोन भगवान, मोने थोरी जरूरत है, थोरी जरूरत है, सूरज भगवान री जरूरत है। जण सा हेंगो ही प्रार्थना करी, जण सूरज भगवान बधिया, अर सूरज भगवान पछे सोन भगवान ने कयो के सोन भाई, के संसार में थारी जरूरत है न मारी जरूरत है। तो आ सृष्टि रचाई तो जाण न कोई हो समझ न रचाई है, तो थारी जरूरत है सोन भाई, न मारी जरूरत है, आपां दोयों री जरूरत है। तो ठाया ठाया सा हेंग ही सहीजे, अर ने किण बिनो ही नी हजे। ठाया ठाया हेंग सहीजे, एक छोटो सो पौधो हेवे नी, तो वो पौधे री जरूरत पड़े। उण पौधे री कई जड़ी बूटियों मिनख री जान बसा दे। तो सा ठाया ठाया हेंग सहीजे, किण बिना ही नी हजे। अर सृष्टि रचाई है तो आ सोच समझ न ही से रचाई है। तो ठोणे ठोणे हेंग सहीजे, हेंगो री जरूरत है। हमें हमारी कहानी पूरी हुई। तो आप कोई मारे चैनल माथे नवा हो तो जुड़जो, घंटी आलो बटन दबाईजो। धन्यवाद।